मतलब मोर गुरु, एकर पाँव इला परवा देथो, ए ले। इसने म मारबे नहीं भका भके ला तड़ातड़। ठीक है, देखते जाना तो पाछू में आओ, जाना तो मोर गाड़ी चलाए ढंग से नहीं की के। भाई देखबे तुम, भाई देखबे, तेला बता दे। जोहार, प्रणाम छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है एक ठन मोर नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, मोर माँ होती खाना खात हे। का साग हो? करेला चना दाल। काकर घर के करेला है? बाजार के। ऐसे का? हाँ। वो लाल लाल दिखा साग, भारी चुपुर होही। हाँ, एकदम। ठीक है। ठीक है। त मैं नवा कपड़ा पहिने हूँ, कैसे दिखत हूँ? एक नंबर। एक नंबर दिखत हो ना? हाँ। भाई, किसनो कपड़ा पहिने हो ते मोर तारीफ करते। कोई भी कपड़ा पहिनता है बेटा, तो फरते रही। ऐसे का? हाँ। अरे, मोर बाते अलग है, है नहीं? त ए दे, ए दे, पनौती, इति, इति, ए, सीधे खड़े। तोर बुलबुल हटा रे पहली। ऐसे। तब बता मैं है, कैसे दिखत हो? ते कतको अच्छा कपड़ा पहिन ले, हमेशा कबाड़ी ही दिखबे ते। हैं? इसने म मारबे नहीं भका भके ला तड़ातड़। कहाँ है वो? खात खात ला कोई मारे नहीं तेकर कहा? है नहीं? खात खात ला नहीं मारे कथे ना माँ? हाँ बेटा, नहीं मारे रे। हाँ, लेकिन ये मोला कबाड़ी वाला कही त मैं मारहूँ। भारी। तोर बात हा मोर दिल में लगिस हे, मोर कतका एहे होइस हे। अंग्रेजी में का कथे ओला? आय? ओ, अंग्रेजी में का कथे? जो दिल में लगथे, दिल में लगथे एकदम बात हे, तेला का कथे अंग्रेजी में? हार्ट होइस हे मोर दिल। चुपचाप का? एक आध दू ठन माछी चल देतिस। ओल खाबे। साग बनाथे, साग में ठिकाने नहीं रहे। कभू बना साग? हाँ, कैसे चाट चाट के खात हस, आय? उसने बनाबे जाबे दी, हाँ। हाँ। अपन ससुरार में दारू पी के मारही। तो नहीं आवे। मारही तो। तोर सास ह तोल ताना मारही। कवन मारही? उल्टा सीधा साग ला मन रांधथस कहिके। इतना सुंदर साग बनाया हूँ मैं। दू झन घर के आस पड़ोस। तो संगवारी हो, एकर बात में ध्यान मत दो, काबर कि अपने साग ला बनाथे, अपने तारीफ करथे। पनौती नहीं तो। ए दे संगवारी हो, मैं आ गया हूँ दुकान, एकदम डायरेक्ट। अवैध मोर बैठे है, मतलब मोर गुरु, एकर पाँव इला परवा देथो, ए ले। कैसे? खुश रहा आनंद, खुश। अउ तोला सुन ना, का प्लान करत हे, कथे वहाँ नवा मोबाइल का लेवत हे, कहा दृश्य सुनई मा हे। संगवारी हो, नवा मोबाइल लेत हूँ। हाँ, तो संगवारी हो, ए नवा मोबाइल लेत हे, अब वो पेमेंट ला रोक दे हे, बता, हैं? हमें एकर दिन पैसा नहीं है कहा तो। ठीक है ना भाई, जल्दी कर दूँ तोला प्रेग्नेंट। ठीक है ना भाई, जल्दी कर दूँ तोला प्रेग्नेंट। प्रेग्नेंट नहीं, पेमेंट, पेमेंट। ठीक, ठीक। हाँ। और संगवारी हो, बहुत जल्दी मैं नवा मोबाइल लेने वाला हूँ। त आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। अबे बार कोड डाला तो मैं डोनेशन कर दूँ। हाँ। साले, हाँ, हाँ। चैनल ला सब्सक्राइब कर दो, गाँव वाले आनंद ला। खुद के मेहनत के पैसा में ले, समझ गेस? चोरी हारी करत नहीं। चोरी हारी नहीं करत है तो मेहनत तो करत हस भाई, लेकिन मोर से हल्का से कम करत हस, मैं तोर से ज्यादा करत हूँ। अच्छा ठीक है ना भाई, मोर सफेद पसीना छूटथे, तोर कारी पसीना छूटथे। चल ठीक है, त सुन ना, एक काम करबो, मोर दांत हे, मेरे मसूड़ा पिरात हे, जानत हस नहीं, 2 हफ्ते हो गए, त आज सरकारी हॉस्पिटल जाबो, ठीक है, जाबे नहीं? अउ तोर बहुत पहचान है ना वहाँ, नहीं। इलाज करवाबे मोर। संगवारी हो, मैं है ना, जहाँ दुकान है ना, तो मैं भिखारी बन जाता हूँ सब पर। एला ला, ओला ला, अभी ये दे, ये दे। मुंडू, मोर भाई, छोटे भाई है, कूलर ला धरवाग ला है। अबे दे, कपड़ा गंदा गे मोर, ये दे, ये दे। एक तो हमार घर में काचे नहीं। शहर में। ओ, धमधा डहार के हरे ना, तो शहर में कहा। सुन ना, एक बात पूछो, ये जो तोर, ये नारियल है, पानी वाला है तो सूखा वाला? कच्चा। ऐसे का? हाँ। बने हो गए कच्चा ही किधर? सूखा रहते तभी शटर में फंसा के फोड़े रहते हैं। ए दे, बता दे ना, काम के कमी नहीं का मोर जिंदगी में। कैसे छोटू? ओ। तो संगवारी हो, आनंद भाई बोल कुछ सामान बर भेजे, अउ का सामान बर भेजे, जल्दी जानो। जाके सामने वाला फोन लगाबे कि के लगथे कुछ बड़े सामान है, तबे मोर से, हाँ, हाँ, तबे मोर से ईमानदार ला भेजत हे। हाँ, त अभी गाँव ह तो बहुत दूरिहा लगत हे, जात हन तेकर गाँव का नाम है घोघरे, घोघरे, घोघरे। मंडल, अच्छा, मंडल हे करन दे। जयराम गा मंडल। अरे मम्मी रे। जयराम गा मंडल। संगवारी हो, हमर छोटू भाई बहुत दिन के बाद मोर सन मिले हे, त वो कहात एक ठन रील बना दे मोर इसी के, त ओकर रील ला मैं शूट करत हूँ। और छोटू भाई, कौन सा गाना में ते वीडियो बनात हस? नजर मिला ले, दिल चुरा ले, मैं तोरे बन जाऊं, अपन बना ले। ये सीजी स्टार भैया, हमर छोटू भैया। त संगवारी हो, मैं हा भाई भेजे रही तिकर घर आ गे हूँ। ते अंदर में हे, सामान हे, तेला निकालत हे, का सामान हे तेला आप मन ला दिखाहूँ। अब ए दे नानचुन, ए दे देख बेटी, डहर ला, ए दे नानचुन बेटी। मोरो लइका हे ना, त बेटी लइका आतिस गा, बेटा ही साले चोर बुलेट लेके ही मोर फट जी। हाँ, कहाँ रे बेटी? आ हे दे, आ गे। यही लेके नहीं? देसी लेके। ए, भगाबे मत, इति आ, इति हट। हट, मोला देखन दे, हट, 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 हट। आय? वो हट, मोर से गोरा गोरा कुकरी हे। साईं बाबा बन के मैं सीधा घर आ गया। का, अरे, ए डहले, ए डहले। नहीं, ओ डहले नहीं, दिखबे ना करत रे। अब बढ़िया आथे। का साग खात हे? मला लौकी बनाए रहा सुबह कन। ता छोटे से ता ना खांगे ता बासी खा। आहा दिन में बासी हो? सब दिन में बासी चल जाथे। ऐसे का? मन ताय, जैसे मन लगथे तैसे खा ले। हाँ, वो बात तो सही। माँ, तहूँ बासी खास का? भात खा। ए दे, माँ तो सागे साग ला खाऊं कथे, भात ला तो छुआऊं नहीं कथे। पापा के बाटे साग ला खा। ते खा रहे का? हाँ, पेट भर के मोर, बासी खाता तान मोर पेट भर जाथे। चल, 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 बारी डाल जा, स्पेयर मार के जा। ते हा भांची, इधर, हाँ, चल, हाय बोल, कुछ बोल। कुछ बोल ना वो। कैमरा चालू होके बंद हो जाथे, बंद। बोल ना बाऊ। कुछ बोल ना बाऊ। हाय की। हाय की। चल, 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 निकल। भागा, भागा, भागा। बोलवा तो वो। कुछ बोलवाए ला। भागा, जागा। बोल वो। सागा। ये है, आशीर्वाद दे दी तोला। ठीक है? बस हो गया, कहा थे। तो कहाँ है दीदी है? ऐसे कर। तो मोर दादू ल बिक्कट देखे देखे के मन लगथे। अउ छिट डरे में है, नहाक जाहूँ। अउ ते हा ब्लॉग डाले से एक ठन इमोशनल टाइप के हो गए रहे है। दादू ल देखे हो तेमे। ऐसे? सही में? अतका ज्यादा? कतना दिन बाद देखो? मोह कतना दिन बाद तोर परेशान देखे, एक तो भाई ल परेशान करत हे। चल ठीक है, मैं मिलत हूँ भांचा से। वाह, लाड़ू सुखा गे का? दे, का है? हाव। टुटुम टेढ़े। भांचा सो गे का? ये देख तो, मैं ना, मैं देखे थे। सो गे। मैं आधा काबर सोवा देथे अपन लइका ल कथे। हैं? कोन आगे की की? मामा, मामा। अउ लइका ल कालू उलू केहे ल मत सिखोबे। तो दू झन लइका ह पारा भर चिल्ला जाथे, "हमर कलवा मामा आगे, कलवा मामा आगे," कहिके। अउ उहीच मन तो सिखोही। कइसे? मैं थोड़ी ना सिखों। ते अपन डहार ले कुछ अच्छा सीख नहीं देबे हो? तो मैं तो दूँ चे लइका मन। काला ओमन ला सीख देबे, ओमन ला स्कूल जाए के जरूरत नहीं है, स्कूल जाए के जरूरत तो तोला है। ए माँ, आ देख, ए देख, पूरा घर ह तोर चिरा बोरा करके रखे हे मन हा। ए दे, ए दे, ए दे, ए दे, हे, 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 करे दे, इति आ, इति आ ना। देख, कपड़ा लत्ता ल देख, हैं? मस्त, बहू बेटी आथे ते अपन अंगना ल सजा के रखथे, ते यहाँ का सजा के रखे ते, कबाड़ी वाले कस? हैं? हवा चलत दे, कतना हवा चलत हे। उड़ा गे नहीं, उड़ा गे, पूरा आहा दे। त हवा चलत ता। हवा चलत हे ता। भाई पैर गंदा। ए दे, अब फिर से कहाँ चोला? नहीं, काचत रहा, नहीं पहिन। बेचारा खुद दहशत में जीथे। त? मैं ओखर दहशत में जीथों जाने। कापत कापत तोर फोन ल उठाथे। त बात पूरा नहीं हो रहा है, वो काट देती हूँ। हाँ। वो बात अलग है का? चल ठीक है, वही है डर है। ठीक है। कुछ डर नो है। मोल तंग करे कोई है। जे दिन भाई है अगर तोर नहीं, मतलब सब्जी मांगिस, सब्जी बना के देस ओला, अउ जे दिन चटनी मांगिस आमा के, ओ दिन समझ जाबे। तोर साग में दम नहीं है, तब वो चटनी मांगत है। हाँ, लेकिन साग खराब है कि ना, तोला बोल नहीं सके। तो चटनी मांगही। लेकिन चटनी मांगही। मतलब ते बोलना चाहता है, साग के, मतलब साग रही फिर भी चटनी मांगही, तो ते समझ जाबे कि वो साग खराब है। हाँ, ठीक है। अउ यहो एक ठन अउ बात है, तेमे खुश हो जाबे ते। सब्जी खराब है कि तो नहीं बोल सके, सोच तोला डर्राथे हो। देख। काली के साग एक नंबर लगथे कहात रही। अपन मुंह बड़ाई नहीं करे, समझ गए? मैं पूछो हूँ। डर में बताथे बेचारा। नहीं वो, त पहली से एकदम चाट चाट के खा रही रहा है, कर करके। हाँ, वो तो खाथे। तो कैसे लगिस अइसे कि हाँ, तब मस्त ऐसे कि। तोर आगू में खाइस होही चाट चाट के, हमर आगू में तो ओके आओ क्या खाथे। तबे तो साग नहीं लेगा। त संगवारी हो, एकदम ना, संगवारी, संगवारी काबर कथों पता है? कई झन मन कथे संगवारी कथे त हमन ला अच्छा लगथे, तेकर सेती संगवारी, संगवारी कथे। हेलो दोस्तों, ऐसे नहीं कहा, बाद में कहूँगा। अच्छा संगवारी हो, देख ना, यहाँ दे। अभी मैं यहाँ जात हूँ घर, अउ मोर आगू आगू जात आनंद के, आनंद भाई है। ए! ए आनंद! रुक ना बे। अतेक जल्दी हो गया तोला? अतेक जल्दी हो गया तोला घर जाके बोलूंगा। अरे टैक्सी लेके देखते जाना तो पाछू में हो जाना तो मोर गाड़ी चलाए ढंग से नहीं की के। भाई देखबे तुम, भाई देखबे, तेला बता दे। का दोनों लगा था? संगवारी हो, फोन आए हे भाभी के, मतलब ओकर भाई, मजाक में फोन आए हे भाभी के, तो बेचारा डरे डर में गाड़ी ला फुल स्पीड चलात हे। अउ डौकी के डर में गाड़ी का एरोप्लेन भी फास्ट चल सकथे। इति आ ना भाई, इति आ, इति आ ना, इति आ ना, इति आ। ए अंका, इति आ, इति आ, इति आ, इति आ। ए हा, दादू ल मत चूम कथे। मत चूम दादू ल कथे, काबर कथों नी, त दादू करिया जाही कथे। सही क्यों ना दादू? सही किस? ये बता, सही क्यों? ए चुप रहा रे, तोर जबान में बता। नहीं भाई, गलत है। कैसे कैसे गलत है? लइका ल चूमही तो फिर लक्षण हो नहीं जाही वो। अरे चूमना गलत है कहा तो, चूमना गलत है कहा। चूमना गलत है क्यों रे? ते सही बता, लइका ल चूमोस, लइका करिया जाही का? नहीं, नहीं। ते कबे त मैं नहीं चूमों मैं भांचा ल अपन। हाँ। ते चूमबे या तोर लक्षण हो नहीं जाही रे, मामा डाल दे कि मामा, हाँ। मामा। जादू। जादू हे। त संगवारी हो, मैं दीदी घर ले सीधा घर आ गया हूँ। त संगवारी हो, आप मन सवाल करथो ना कि मतलब करहू, अब करहू, ठीक है, कमेंट करना कौन का है, कौन कहाँ के, अंका दीदी का लगथे, ऐसे वैसे पूछता ना बिकट का। तो जेन सवाल है तेला कमेंट बॉक्स में मैं भर दो, ठीक है, पूरा सवाल के जवाब अब मैं दूँ आप मन ला, ठीक है। त अम्मा चल दिस रोड़ा। त आज बर अगर मोर वीडियो पसंद होइस होही त लाइक कमेंट, नहीं पसंद आइस होही तब सब्सक्राइब कर देना, लाइक कर देना, कमेंट कर देना। पैसा नहीं लगे, मैं सरकार नो जे तुमन ला लूटहूँ, ठीक है। त आज बर अतेक, जय जोहार, जय छत्तीसगढ़।